राजस्थान का पहला कलाकार हुआ, भारत आजाद होने के बाद कलाकार नहीं हूं, लेकिन पहला भजन गायक हुआ जिसको आतंकवादी घोषित किया गया, वह है ओम मुंडेल डीकरणा। आतंकवादी घोषित करवा दिया उन दरिंदों ने। अरे डब्बा रा दूध पियोड़ा, मिनकी री आंख्यां वे जेड़ा, हैं? शर्म नहीं आई रे तुझे गौ भक्त पर लांछन लगाने में? लांछन किसने लगाया? जिसके बाप दादाओं ने एक भी रुपया गौशाला में आज तक नहीं दिया, एक भी रुपया नहीं दिया। और जिसके बाप दादाओं ने आज तक गौचर की जमीन दबा के बैठे हैं, वो गौचर की खा रहे हैं, उन्होंने कलंक लगाया, क्योंकि वो अंश तो उनका ही है ना। जैसा राशन कार्ड वैसा ही लारे पेज, और जैसा पेज वैसा ही नाम। अरे मैं तो उनके गांव में परसों मकराणा था ना मैं, हाँ, उनके एरिया में खुला चैलेंज कर गया हूं। आ गया बाप, जो करना जो कर लेना, जो करना जो कर लेना। खुला मारेंगे साहब, छाती ठोके बोलते हैं, ए भगवान मने मौत देवे तो मिनखां रे बीचे दीजे, एकला ने मत मारजो। क्योंकि ओम डीकरणा को एमएलए एमपी नहीं बनना, मुझे सरपंच का चुनाव नहीं लड़ना, मुझे मरना तो मेरी गौ माता के लिए। संकल्प लिया है, मेरे भारत के संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने दूंगा, मेरे भारत के संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने दूंगा, मेरे भारत के संतों को, मंदिरों को कभी गुमनाम नहीं होने दूंगा। अपने प्राण छोड़ दूंगा लेकिन मेरी गौ माता को कभी बदनाम नहीं होने दूंगा। शाबाश। ये खून पसीने की कमाई हुई मेहनत की रोटी है साहब। क्या बात है, आप समझ रहे हैं? और आपकी समझ से ही मेरा पावर आता है। 61 दिन हो गए मुझे गाते हुए, ये बैटरी आपके कारण मेरी चार्ज हो रही है। बाकी म्हारे जैसा तो 2 दिन ओजको कर ले, ढेंकड़ी बोल जाए, ढेंकड़ी। ढेंकड़ी समझो ना, मोर की वाइफ को बोलते हैं ढेंकड़ी। हाँ, पीकॉक वाइफ is ढेंकड़ी, मारवाड़ी बोलते ढेंकड़ी, ढेलड़ी। हाँ, क्या बात है, घणा अमर है। तो संतों ने लिखा, गृहस्थी बण जनक जी महाराज जेड़ो, गृहस्थी बण जनक जी महाराज जेड़ो, बैरागी बण सुखदेव जी महाराज जेड़ो, ध्यान लगाणो धुर जी महाराज जेड़ो, नेम राखो नेमा जी महाराज जेड़ो, टेक पकड़ो पेला जी महाराज जेड़ी, बेटो बणे तो शरण जी महाराज जेड़ो, अरे माता बणे तो मैणावती जेड़ी, भाई बणे तो भरत जी महाराज जेड़ो, दासपणो कर हनुमान जी महाराज जेड़ो, ज्ञान कर ले गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी कर ले कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बणे तो मोरध्वज राजा जेड़ा, सती बणे तो अनुसया जेड़ी, सूरा बणे तो तेजाजी पाबूजी राठौड़ जेड़ा, और प्रेमा भक्ति करे तो मेड़ताली मीरा और काल वाली कर्मा बाई महाराज जेड़ी। इन्होंने धरती पे नाम किया साहब। आपां काई करियो? दो प्लॉट जोधपुर में, दो प्लॉट मथाणिया में लियोड़ा, बांका वियोड़ा बा, म्हारे कने प्लॉट है, हमादी ले ले। प्लॉटां ने काई छाती रे चेपे लो। गौशाला में तो 500 रुपया कदी कोनी दिया होली दियाली रा, गाय ने कदी डोको नाख्यो नहीं। बहन बेटी रे तू ओनो कांचली कदी करावे नहीं, माँ बाप तू न्यारो रहवे, हैं? काई करां प्लॉटों, प्लॉटों जिंदगी निकलबा वाली कोनी। खूब कमा लो जिंदगी में हीरे और मोती, मगर याद रखना सज्जनों, कफन के कभी जेब नहीं। जका लाखों रुपया रा कारोबार करता, करोड़ों का कारोबार करता, वे कहता कि एक टेलीफोन करूं तो लाख लाख आदमी भेळा कर दूं एक मिस कॉल में। साहब, अभी मैंने देखा 4-6 महीने पहले, मैंने मेरी आंखों से देखा। आपने तो देखा नहीं देखा वो अलग बात है, लेकिन मैंने आंखों से देखा, मैंने सुना कि एक टेलीफोन में कहता कि जयपुर और दिल्ली हूं लोग फ्लाइटां पकड़ पकड़ म्हारे वास्ते आ सके। अरे जका रा अंतिम संस्कार में दो दो जणा भेळा विया, जका ने जेसीबी रा खाडा खोद खोद ने मांय घालिया, प्लास्टिक थैलियां रे मुंडा रे पाटा बांध दिया, कोरोना आयो, कठूं बळियो कोरोना। क्योंकि अपनी नीति खराब हो गई, अपनी गौ माता संकट में, भगवान परीक्षा ले रियो है, भगवान पूछ रियो है। ऊना ठंडा पाणी करे, बातां करे काली, अर थोबड़ो बांधणो जे कोरोना जातो हो तो मैं बांध लूं पूरी राली। मुंडो बांध्योड़ो आगो वे, कोरोना आ जाए, ओ हो हो। एक बाई मुंडो बांध्योड़ी ओढ़णे रे पल्ले हूं बाजार में निकले। मैं कियो, बाई जी, मुंडो घणो बांधियो। बोले, ओम जी, कोरोना आ जावे, जको मुंडो बांधियो। मैं कियो, कोरोना तो कांदड़ा में बड़ जाए। क्यों, कोरोना कोई अलार्म घड़ी थोड़ी है जो मिस कॉल कर रहा है। यदि आप भगवान के सच्चे भक्त हैं, गौ माता के लाडले भक्त हैं, तो जिंदगी में कभी रोग दोष नेड़ो ही नहीं आवे। उन घर में आज भी सुख शांति है। जिस घर में गौ माता है, जिन घर में आज भी सुख शांति है। जिन घर में भाई भाई रो प्रेम है, उन घर में कदी लक्ष्मी रो घाटो नहीं आवे। जिन घर में माता पिता री सेवा है, उन घर में कभी सज्जनों लक्ष्मी री कमी पड़े भी कोनी। जणा आज 2.5 लाख देवण वाला सीधा ही 5 लाख, 11,000 देवण वाला सीधा ही 1,11,000, क्योंकि आने ध्यान है कि दियोड़ो धन हमेशा बधिया करे, दियोड़ो धन बधे, दियोड़ो कठे, सबका नारो कोनी बधे हो। थे देखो ले हपका ना 35,000 दे दो, जो 80,000 मिल जाए, कोनी मिले कांच में। खाली गुल बोतल में लांबोड़ी नलकियां मिली। अर के मुंडा रे आडो ऑक्सीजन, कठे पड़िया ऑक्सीजन, माथे में पड़िया, गुलपिया जमा जको पाउडर। तो ही कहे, डोकरो अभी ऑक्सीजन मांग रियो है, सर्कुलेशन नहीं बना बॉडी का, लकड़ा में ले जा नेक दे, सर्कुलेशन मते बन जाए। इसलिए साहब, संस्कृति बचानी है तो गऊ को बचाना पड़ेगा। और संस्कृति बचानी है तो पर्यावरण को बचाना पड़ेगा। मैं तो जहां भी जाता हूं बोलता हूं, ज्यादा से ज्यादा आप पर्यावरण को बचाएं, गौ माता को बचाएं। यदि रूंखड़ा रिया तो गायां रेवेला, गायां री तो संत रेवेला, संत री तो सनातन धर्म रेवेला। क्योंकि मैं किसी धर्म का अपमान नहीं करता, लेकिन मेरे सनातन धर्म का अपमान सहन भी नहीं करता। हाँ, मुझे सहन नहीं होता साहब। मैं किसी का अपमान नहीं करता। मेरे लिए हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब भाई हैं, लेकिन मेरे धर्म पर कोई अंगुली उठा ले, आंखें निकाल दूं, क्योंकि ये मजदूर का हाथ है कातिया, लोहे को पिघला कर भी आकार बदल देता है। इसलिए थोड़ी मजबूती रखें, आगे समय बहुत डेंजर आ रियो है। आपरी छाया भी आपणी दुश्मन बन जावेला। ये चीजां मैं क्यों बोल रियो हूं कि मेरो काम भजन गाने को, तालियां बजाने को नहीं है, क्योंकि हम नहीं कहेंगे तो कौन कहेगा? मने माइक ई वास्ते दियो, आ फोटो पर्दा माथे क्यों कराई? मैं कोई मोस्ट वांटेड थोड़ी हूं। क्यों कि म्हाने खड़ा कर्या कि आपने धर्म रे प्रति बोलणो, धर्म री बातां तो म्हाने कहणी पड़ी। धर्म में क्या घाटा, क्या संकट आ रहा है, वा बात मैं नहीं कहवां, दूजा कुण कहे? नहीं तो ये चीजां जीपीएस माथे मिले ना गूगल माथे मिले। अरे गूगल माथे तो कांटा कैंसर पास जगह उठे पड़्योड़ा है। अब कई लोग गूगल माथे विश्वास कर, देखो साहब गूगल में नई चीज आई, ओहो, वा गूगल वाली घर में। रोटियां बणावे तो ही गूगल हो, सब्जी बणावे तो ही गूगल हो, टाबरां ने पढ़ावे तो ही गूगल हो, गाबा फेरावे तो ही। पतो नहीं दुनिया मोबाइल में कितनी आधीन हो गई है। एक नागौर जिले में गांव है इनाणा गांव, आपने देखा होगा मूंडवा के पास में इनाणा गांव। कुचेरा, कुचेरा सागे जुंजाला, जुंजाला सागे मूंडवा, मूंडवा सागे इनाणा, इनाणा सागे अटियासन, अटियासन के आगे नागौर, नागौर के आगे अमरपुरा। इनाणा गांव में एकता देखी है आपने? 18 साल से कम उम्र के बच्चे बच्चियों के पास मोबाइल यूज नहीं किया जाता, उस गांव की एकता। कोई भी 18 साल से कम उम्र के बच्चे बच्ची मोबाइल यूज नहीं करते। 18 साल से कम उम्र के बच्चे बच्ची जींस और टी शर्ट अलाउड नहीं है। गांव की एकता 36 कौम की। वो गांव है साहब, आज उस नगरी में घुस के देखेगा, बड़ा आनंद आता है। सब खेड़ा धणी की कृपा है। इसलिए अपनी पीढ़ी को सुधारनी है तो प्लीज संस्कारों को बचा के रखें, संस्कार दें अपने बच्चों को। कई बच्चा ने प्रणाम करना कोनी आवे, कई बच्चा ने धोक देना कोनी आवे, कई बच्चा ने ध्यान कोनी। अपणा सनातन धर्म में घणा एड़ा बच्चा जका ने आ ई ध्यान कोनी कि सुंदरकांड में चौपायां कत्ती है, पाटियो फिरियोड़ो है। बाबूजी हकीकत है। घणा टाबरां ने ध्यान कोनी सुंदरकांड में चौपायां कत्ती है। घणा टाबरां ने ध्यान कोनी रामचरित मानस कुण लिखी। घणा ने ध्यान कोनी श्रीमद् भागवत गीता में अध्याय किता है। घणा ने ध्यान कोनी महाभारत कठे री वी, महाभारत ने कुण देखी, कुण लिखी। अरे घणा ने ध्यान कोनी पांडव कौरव के वास्ते लड़िया। घणा टाबरां ने ध्यान कोनी राम जी कठे जलमिया, भगवान कृष्ण कठे जलमिया। अन आधी रात रा उठाण पूछ लो, सपना चौधरी कठे जलमी, के हरियाणा में। क्यों नावण पूजवा ने थे गियोड़ा? बकवास की बात अपना टाबर याद राखी, पण शास्त्र की बात, क्योंकि वहां पढ़ाया नहीं जाता, वहां सिखाया नहीं जाता, सिर्फ ऑनलाइन, ऑनलाइन। मेरा बच्चा ऑनलाइन पढ़ रहा छत पे, आ ठा कोनी ऊपर तारक मेहता देखे। हाँ? डोरीमोन, डोरीमोन, कई डोरीमोन आयो, कई डबड़ो। ओहो। तो मेरी मातृशक्तियों से निवेदन है, माता ने आपने कह रियो हूं, ए तो गाजरां रा व्यापारी है, गाड़ियां भर भर अहमदाबाद जाई है, घरे तो थे रहो है जी, 399 का रिचार्ज करवा देना, बिट्टू ऑनलाइन पढ़ रहा है। आ ठा कोनी ऊपर बिट्टू सेल्फियां ले रहा, भिंडी माथे बैठा बैठा लटक्योड़ा ऊंधा है। हेठो पड़े के बिट्टू रो हाथ हाली उतरियोड़ी, गला में पाटो घालियोड़ो, कई बिट्टू पड़गो। हाँ, पेरू बे खापटियां बांध्योड़ी, बाढ़ वाली। जय हो। आ बात कोई ने खारी लागती वेला कि ए चीजां क्यों बोल रियो, म्हारो बेटो तो पढ़ाई करे। साहब, खारी लागे तो no doubt, no tension, without चिंता is not फिकर, गांव दांधिया शीला शिखर। घर जाके दो इनो पी लेना, नींबू नाख के पानी पी लेना, खारी लागे तो लागे। अपन ने तो सरपंच बननो कोनी। बोलो श्री करणी मात की। ये चीजां मैं ही कहूं साहब, बाकी कोई ने जरूरत ही कोनी कहने की। मैं क्यों कहूं, म्हारे काळजे में थोड़ो खाडो पड़े चीजां देखां जणे। आजकल रा जका यंग ब्लड बिगड़ रिया है, रात दिन अखबार में देखां, भाई भाई रे खून रो प्यासो हो रियो है, माँ बेटा रे वास्ते इतो जतन करियो, माँ बेटा रे वास्ते इतो जतन करियो, पण वो बेटो पनीज ताई ले बींदण की रहन ही जावे। मैं तो हेर में सेपरेट रहूं, सेपरेट पछे सुसाइड कर लो पंखा लटक। थारा बाप तो बड़ी मजूरी करे, मेहंदी में निनाण करे, हैं? 3 दिन विया गाजरा पाड़ण वाला मजूर हाथे कोनी आवे, हेर में सेपरेट रहूं। मर जा ना को कायलाणा में कूद ने। गिरे तो मिटिया की गाजरा की गाड़ी एकलो खाली होरी करेलो। हैं? क्या करेंगे? यदि माँ बाप घर में सुखी नहीं तो दौलत का क्या करेंगे आप? यदि माँ बाप ही घर में प्रेम नहीं रहे, दो वक्त की रोटी भी बाने नसीब में नहीं मिले, तो सज्जनों ऐसी औलाद धिक्कार है। क्योंकि मैंने एक चीज लिखी है कि माँ की दुआ कभी खाली नहीं जाती। ध्यान से सुनना, माँ की दुआ कभी खाली नहीं जाती। अरे माँ की दुआ तो महादेव से भी टाली नहीं जाती। बर्तन मांज के चार चार बेटों को पाल लेती है एक माँ, पण चार नाजोगी औलाद से एक माँ पाली नहीं जाती। ऐसे कंस धरती पर आ गए जो माँ बाप रो बंट करे। दो बेटा वे ना, माँ बाप रो बंट करे। अमावस पहली थू ले जा, पूनम पछे म्हारे कने घाल दे। साहब, समय जो एड़ो आयो, एक दिन तारीखां रो बंट वेगो, तारीखां रो। 1 हूं 15 तारीख तक तो मोटोड़ो बेटो राखी, और 16 तारीख को लगार 30 तारीख तक छोटोड़ो बेटो राखी, पण बेटी कैलेंडर में तारीख आयगी 31। डोकरी हेंग रात टोल नाका माथे बैठी रही। कियो माताजी, महाराज भी निकलिया, माताजी कांई बात है, अठे घणा बैठा हो, रोटी जीम लो, रामद्वारा चालो। बोले महाराज एकावणो। महाराज पूछ्यो माताजी कोई चौथ, कोई पांचम, कोई आखा तीज, कोई ऊब छठ, कोई ओ केरो एकावणो है? बोले महाराज 31 तारीख रो एकावणो है। आज म्हारा बेटा म्हारो बंट कर दियो, महीना में तारीखां तो 30 ही वे, पण महाराज म्हारा करम फोरा करड़ा, बेटी 31 आयगी आज। वो कैलेंडर भेळो न्यारो वेगो। ये हालात है अपने माता पिता के साहब। अब श्रवण बनने का समय है, थोड़ी एकता रखें, मजबूती रखें। आज एकता, आपां 36 कौमी जाजम माथे बैठा, मुझे बहुत बड़ी खुशी होती है कि लगभग 80-85 लाख रुपया आपने 36 कौम ने दिए इस जाजम पर बैठ के। ये सत्य की जाजम है, ये गांव की एकता का निशान है, एकता का परिचय है कि गांव में एकता है। तब 85 लाख रुपया आया। बाकी साहब, ए बैठा, मोटा मोटा बैठा, मैं हाल जाऊं थारा हाथ दिन रा कट्टो लेन फिर गयो गांव में, तो 85 हेला देवण वाला कोनी। कट्टो लेन फिर गया ना, 85 हेला गांव में कोनी देवे। यार आज आपां दिया, क्योंकि आपां में एकता है। एड़ी एकता राखजो, मैं तो कहूँ एड़ी एकता जरूरी है। यार एकता नहीं रही तो एक दिन आपां माथे लोग राज करेला। क्यों, मैं तो जहां भी जाता हूँ बोलता हूँ, जिस दिन एक हो गया मेरा हिंदू, जिस दिन एक हो गया हिंदू, उस दिन आसमान डोलेगा। अरे पाकिस्तान भी एक दिन सर उठा के जय श्री राम बोलेगा, उसको भी बोलना पड़ेगा, क्योंकि राम नाम में वो पावर है, पत्थर पर पानी भी, पाणी माथे भाटा भी तिरे, रामजी रे नाम में वो शक्ति है। जणे बाबूजी बैठा, 3 बजे तक बैठा, बाबूजी मने कोई पार्षद रा चुनाव लड़वण थोड़ी आया, आ थोड़ी के ओम जी ने सुबह खड़ो करूं तो वोट देजो। ए भाव सूं बैठा, संत चाहिए भाव रा भूखा। अरे बाबूजी कने भाव है जणे बैठा, और इतो कियो अठूं निकलिया जणे रामद्वारे हालन आवोला। वो भाव है संतां। म्हारी बात खारी लागी रे? ताळी बजाओ देखा किन किन खारी लागी। अबे हावचेत वे गया। हाँ। अरे बड़ा हावचेत, 3 बजे तो केड़ो ही आदमी हावचेत हो जाओ, क्यों 3 बजे तो हगळो ही उतरे बजे। हाँ, हाँ। जय हो, जय हो। हमजण वाला हमज गया भाई। हाँ, ई चीज ने तो कोई जाणे जका जाणे, हरेक थोड़ी जाणे। जय हो। ये कलयुग है साहब, ये कलयुग है। तीन बायां ही कोई रेल में बैठी, तीन डोकरियां रेल में बैठी, एक 90 साल की, एक 80 साल की और एक 70 साल की। निचली सीट माथे बैठी बैठी बातां करे, यार मथाणिया गाड़ी निकली, लौट आई गयो। तीनों जणे बातां करे, पर 90 साल की डोकरी बोली, सुणे? बोले, हाँ। मैं 90 साल की हूँ, पण भगवान मने एड़ो रूप दियो, एक मुंडा रे पाउडर डब्बो चोपड़ता ही बण जूं 35 बर की। हाँ, मने भगवान रूप दियो, पाउडर लगाता ही उम्र कम। 80 साल वाली के, थने ठा ई कोनी पड़े, मूं 80 साल की हूँ, पण एक मुंडा रे फेयर एंड लवली ट्यूब चोपड़ूं जण बण जूं 25 साल की। बाजी तो 70 वाली बोली, थने ठा ई कोनी पड़े, मैं क्रीम अन पाउडर भेळो कर चोपड़ूं जण बण जूं 13 साल की। कांई काच में म्हारो मुंडो होपे। ऊपरे स्लीपर सीट, स्लीपर में कोई 90 साल को डोकरो हूतो, डोकरा ने म्हारी भाषा में केवे टंटेर, थारा अठे केवे डेण। 80-90 साल को डोकरो हूतो, खूणी दियोड़ो, तीनां री बातां हुणे। बाबो कह रे, राम जी देख कलजुग आयो है। इने केवे कलजुग। आ तो 90 साल की डोकरी, मुंडो पड़ियो पीणा रो कट्टो वेज्यो। कह रे बैठी बैठी पाउडर चोपड़े, उमरां कम करे रे सांवरिया, ओ ई कोई कलजुग आयो है। अरे सांवरिया, ओ कांई कलजुग आयो? देख बिचली, देख बिचली ने मुंडो पड़ियो थ्रेसर री फरी वेज्यो। हाँ, बैठी बैठी फेयर एंड लवलियां चोपड़े, उमर कम करे। बाबो वो कलजुग देखीज्यो कोनी, बाबो माथा रे हाथ दिया, हूतो हूतो जिते गुड़गो। बाबो गुड़गो डोकरी रे खोळे में पड़ गयो। डोकरी कह रे, बूढ़ा डेण टंटेर, शर्म नी आवे? मिनख वे जेड़ा 80-90 साल का डोकरा, तू शर्म नी आवे, लुगाई रे खोळा में पड़े चलती गाड़ी में। बूढ़ो वियो बाबा, बूढ़ो। बाबा के, हम कहाँ से बूढ़ा, हम तो आज ही जलम्या, हैप्पी बर्थडे टू you. हम कहाँ से बूढ़ा? तू बैठी बैठी पाउडर चोपड़े, थने शर्म नी आवे? हम कहाँ से शर्म करता? तू बैठी बैठी उमरां कम करे, क्यों आधार कार्ड तेरो बाप बणायो? हाँ, तो ये कलजुग है साहब, अठे बनावटी चीजां बहुत ज्यादा बिक्या करे। इसलिए कलजुग में करनी है तो गौ माता की सेवा करे, और कलजुग में करनी है तो माता पिता की सेवा करे। दो ही चीजां हाथे हालबाळी है, ने तो 18.5% जीएसटी लागेला, ने कोई सेल टैक्स आळो हाथे हालेला, ने चोर चोरी करेला, ने ईरो भाई बंट करावेला। दो चीजां रे माथे कोई रो अधिकार नहीं है। सेवा, गौ माता री सेवा, माता पिता री सेवा। क्योंकि भजन भी आप सुण्यो होला, एक पुराणो भजन गाया करता मोहन जी झाला साहब, माता पिता री सेवा कर लो, तीर्थ गंगा मात रो। अरे अठे दियोड़ो धके मिलेला, लेणो हाथों हाथ रो, इमें कोई मांगत नहीं है साहब, अपने दिया तो आपके काम आएगा। लीजिएगा आप करणी। ओ मेरी लागी सांवरिया से प्रीत वो। हाँ। ये शब्द पर ध्यान देना। ओ मेरी लागी मेरी गौ माता से प्रीत वो, ओ मेरी लागी म्हारा सांवरिया से प्रीत वो, दुनियादारी कुछ भी केवे, मुझे डर नहीं है। अरे मेरी लागी सांवरिया से प्रीत वो, दुनियादारी कुछ भी कहे, कोई फर्क नहीं पड़ता। हाँ, नहीं पड़ेगा। अरे, बोलो सांवरा सेठ की, अरे खाटू वाला श्याम की जय हो, जय हो। कोई केवे पाखंड बतावे, कोई केवे संसारी, कोई केवे पाखंड बतावे, कोई केवे संसारी। अरे कोई तो म्हारो आदर करे वो, अरे कोई तो म्हारो आदर करे वो, कोई देवे मुखड़ा पे गाल वो। अब दुनियादारी कुछ भी केवे, ओ मेरी लागी म्हारी गौ माता से प्रीत वो। अरे मेरी लागी म्हारा, अरे खाटू वाले से प्रीत वो, सालासर में प्रीत वो, म्हारी सांगलिया में प्रीत वो, दुनियादारी कुछ भी केवे, कुछ भी केवे। 55 साल की उम्र है आपकी। क्या बात, रियल 55 ही निकले, 55 ही निकले इनके। मैंने इनका आधार कार्ड नहीं देखा, पहली मुलाकात है, लेकिन इनके चेहरे का रंग कह रहा, I looking mouth is very nice, very nice। 55 साल की उम्र है आपकी, रियल है। क्या बात है, यस कर दिया इन्होंने। अब ये होती है मिनखां री प्यार करने की क्षमता। मैं तो साहब ट्रैक्टर को बम्पर देख बता दिया, 79 मॉडल है। गाय को पूंछड़ो देख बता दिया, तीन बार ब्यायोड़ी है। हाँ, ये भगवान की कृपा, आप लोगों का आशीर्वाद, गॉड गिफ्ट है। अरे पारखी मैं कोनी है, पारखी तो आप हो कि हमें यहाँ से 350 किलोमीटर से याद किया, आप है पारखी। इन हीरों को याद किया, डायमंड को याद किया, धोरां की धरती से 500 किलोमीटर से आए ये डायमंड। This diamond is अनमोल डायमंड है, कोई कीमत नहीं आंक सकता। बहुत बहुत धन्यवाद अंकल जी, आपके चरणों में मेरा कोटि कोटि प्रणाम। भगवान आपने हाजा ताजा राखे और लॉकडाउन में दुनिया रो बिगड़ जाए पर थारो काई नहीं बिगड़े। क्या बात। आप 1 2 3 4। अरे भाणो, अरे भाणो। हरि भजन तो कर रे बावळा, मत कर सोच विचार, सोच विचार। अरे हरि भजन तो कर ले बावळा, मत कर सोच विचार, सोच विचार। अरे सांवरिया से प्रीत लगा ले, अरे गौ माता से प्रीत लगा ले, थारो होसी बेड़ो पार वो, दुनियादारी कुछ भी कहवे। ओ मेरी लागी वो, ओ मेरी लागी आज कुंडली से प्रीत वो, ओ मेरी लागी आज, अरे आरजे 21 से प्रीत वो, अरे आरजे 23 से प्रीत वो, अरे आरजे 14 से प्रीत वो, इण माटी से प्रीत वो, दुनियादारी कुछ भी कहवे। बंसीड़ा लाल, बंसीड़ा लाल, आछी पड़ गयो रे उल्टी पाती, ओ हो रे लाल, आछी पड़ गयो रे उल्टी पाती। ईश्वर ने कईयां भूल्यो बंदा, अरे मालिक ने कईयां भूल्यो बंदा, लख 84 काती। अरे ईश्वर ने कईं भूल्यो बंदा, लख 84 काती, बंसीड़ा लाल, ए बंसीड़ा लाल, आछी पड़ गयो रे उल्टी पाती। ए फोरेड़ा लाल, आछी पड़ियो रे उल्टी पाती, बंसीड़ा लाल, आछी पड़ियो रे उल्टी पाती। क्या बात भाई मुकेश। क्या बात है। एक बार मेरे भाइयों का स्वागत है। मेरे भाइयों का स्वागत है। ओ, कोई केवे रे भगत राम रो, कोई केवे घरबारी। कोई केवे ओ भगत राम रो, कोई केवे घरबारी। हाँ, कोई केवे ओ भगत राम रो, कोई केवे घरबारी। अरे कोई केवे ओ भगत राम रो, कोई केवे घरबारी। अरे कोई केवे ओ गौ माता रो। अरे कोई केवे ओ गौ माता रो, कोई तो राखे मारो मान रो। दुनियादारी कुछ भी केवे। ओ मेरी लागी, ओ मेरी लागी सांवरिया संग प्रीत ओ। अब दुनियादारी कुछ भी केवे। ये सांवरिया री लीला अपार, कृपा बरस रही जी, बरस रही। अरे म्हारी सांवरिया री कृपा अपार, कृपा बरस रही जी, बरस रही। अरे सांवरिया री लीला अपार, कृपा बरस रही जी। अरे म्हारा सांवरा। बोलो श्री खाटू वाले श्याम।